नमस्कार। भूलल बिसरल कविता में आज हमार किताब जो छपल है 92-93 में माटी के ढेबरी, ओकर फाटल चिटल एगो कुछ प्रति मिल गई बा हमके संजोग से। बाकी तो 2 बेर ओकर छपौनी, दोनों बेर कोनो एको पुस्तक हमें बचल नहीं। वो पुस्तक में जो कविता कुछ छपल है आज तक ले यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम कहीं नहीं खे। वो कविता संजोग से पुस्तक हाथ लगल बा। वो डायरी भी कहीं हमको लगता कि अगल बगल कहीं भिलाइले हो जाना के पांडुलिपि हम तैयार कर रहनी। ये किताब से जो माटी के ढेबरी हास्य व्यंग कविता संग्रह छपल है, वो में से कुछ एक कविता हम आप सबके संप्रेषित करता नहीं। अगर पसंद आई, अच्छा लगी तो अपन आशीर्वाद, अपन प्रतिक्रिया भी निश्चित तौर से देवे के प्रयास कल जाई। सीधे सीधे कविता सुनी। कविता हमको लगता 79-80 के लगभग के लिखल कविता ही हवे कि बिंदु विनोद कवि भूषण केदारनाथ तुलसी कबीर सुर गईले भुलाई। हमरे यहाँ एक जना जंगी साधु लोग कहे, गुण रहना जाति के, लेकिन दाढ़ी उड़ी तो कम रखें, दाढ़ी उड़ी नहीं रखे उतना, लेकिन कमंडल रखें। आ साधु लोग में बड़ा उनके स्नेह रहे। एक बेर जमात साधु लोग के जुटल रहे उनकी यहाँ, आ तमाम भजन भैला के बाद से संजोग से हमो बैठल रहनी, जा मुझे लड़का ही रहे। सगरो भजन भैला के बाद से एक जना साधु कहल कि अच्छा एगो फिल्मी भजन हमसे सुनी सके। और हमार दिमाग चकरायल कि दादा साधुओं लोग फिल्मी दुनिया में पड़ गए का। कविता के उस दिने लिखनी हम कि बिंदु विनोद कवि भूषण केदारनाथ तुलसी कबीर सुर गईले भुलाई। आ गीता रामायण जब गुलरी के फूल भइल तो काहे ना साधुओं लोग फिल्मी सुनाई। ज्योतिष के चलते में साइंस विज्ञान बढ़ल, हिंदी के बदले में उर्दू अंग्रेजी। ज्योतिष के चलते में साइंस विज्ञान बढ़ल, हिंदी के बदले में उर्दू अंग्रेजी। एटम हाइड्रोजन बम सेन्ही पर छूटता, लगते स्वदेश सर्ग मनई के भेजी। सर्कस सिनेमा में दुनिया अधीन भइल, मंदिर पर पिक्चर के पोस्टर सटाई। आ गीता रामायण जब गुलरी के फूल भइल तो काहे ना साधुओं लोग फिल्मी सुनाई। सारंग हारमोनियम के बात का चलावल जा, गाना के बोल अब निकली करताल से। सारंग हारमोनियम के बात का चलावल जा, गाना के बोल अब निकली करताल से। सुननी एक दिन ढाला पर बूढ़ी उगावत रहे, छुरिया चल जाए मेरी मतवाली चाल से। लइका सियान सब एके राह धैले बा, डूबते उतरात में जिंदगी सिराई। गीता रामायण जब गुलरी के फूल भइल तो काहे ना साधुओं लोग फिल्मी सुनाई। रेडियो रिकॉर्ड अब घर घर सुनात हवे, बड़का बैंड बाजता तिलक बियाह में। मिश्री मलाई से कुकुर जलपान करे, देखा देखी पसरता लोग अफवाह में। सगरो पुराण वेद सपना के संपत्ति बा, गुटका पंचांग भइल हाथ से सफाई। आ गीता रामायण जब गुलरी के फूल भइल तो काहे ना साधुओं लोग फिल्मी सुनाई। आखिरी कड़ी गीत संगीत रीत फिल्मी जनात हवे, चेहरा के साचा बबदलत चेहरा के नक्शा बबदलत नकाब से। गीत संगीत रीत फिल्मी जनात हवे, चेहरा के नक्शा बबदलत नकाब से। चोरी चमारी से लम्हर लकीर भइल, गांजा अफीम चरस ठेका शराब से। कुर्ता पैजामा बेल बाटम से हार गइल, ताड़ी पर मेहरी के गहना बिकाई। गीता रामायण जब गुलरी के फूल भइल तो काहे ना साधुओं लोग फिल्मी सुनाई। गीता रामायण जब गुलरी के फूल भइल तो काहे ना साधुओं लोग फिल्मी सुनाई। अगर आपके कविता अच्छा लागल तो निश्चित तौर से एकर शेयर कल जा। तमाम अपन कमेंट भी, अपन प्रतिक्रिया भी प्रेषित करे के प्रयास कल जाए।